उम्र के टेंशन माथ पर। सुने रे यार लगाबे जोगार उम्र के टेंशन माथ पर। हमरा चाहिए एगो छौरी कुछ दिन लोन पर। हमरा चाहिए एगो छौरी कुछ दिन लोन पर। हमरा चाहिए एगो रसियन कुछ दिन लोन पर। हमरा चाहिए मियां खलीफा कुछ दिन लोन पर। जेंट छै सुने हमर परेशानी रो। हर कौन उपाय लगा दे तू काटे हम हूँ चानी रो। मामला जेंट छै सुने हमर परेशानी रो। हर कौन उपाय लगा दे तू काटे हम हूँ चानी रो। घूमती उनका साथे पोखर कोन पर। घूमती उनका साथे पोखर कोन पर। हमरा चाहिए एगो छौरी कुछ दिन लोन पर। हमरा चाहिए एगो छौरी कुछ दिन लोन पर। हमरा चाहिए एगो रसियन कुछ दिन लोन पर। हमरा चाहिए मियां खलीफा कुछ दिन लोन पर। लगा दे रो कतनो पैसा लागे छौ भले काम जल्दी करवा दे रो। कोनो फॉर्म भरवा के तू जल्दी उपाय लगा दे रो। कतनो पैसा लागे छौ भले काम जल्दी करवा दे रो। काम चल जातई बड़ी बिल्डर चाहे पलंग पर। काम चल जातई बड़ी बिल्डर चाहे पलंग पर। हमरा चाहिए एगो छौरी कुछ दिन लोन पर। हमरा चाहिए एगो छौरी कुछ दिन लोन पर। हमरा चाहिए एगो रसियन कुछ दिन लोन पर। हमरा चाहिए मियां खलीफा कुछ दिन लोन पर। पलंगिया पर होई छै हमर बिहान रो। हर घड़ी हर पल ओही पर रहैया हमर ध्यान रो। जागल जागल पलंगिया पर होई छै हमर बिहान रो। हर घड़ी हर पल ओही पर रहैया हमर ध्यान रो। अशोक प्रगति सुनाबे छौ विशाल बाबू के टोन पर। अशोक प्रगति सुनाबे छौ विशाल बाबू के टोन पर। हमरा चाहिए एगो छौरी कुछ दिन लोन पर।
हमरा चाहिए एगो छौरी कुछ दिन लोन पर। हमरा चाहिए एगो रसियन कुछ दिन लोन पर। हमरा चाहिए मियां खलीफा कुछ दिन लोन पर।